गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदंबे मातोसरी की जय। सेवादास महाराज की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। तोन तो हाक मारू धजावाळी मा आवे। आदो आदो भरोसा मा आवे। आगे मारू तुन पाणी रगाड। वाह भाई वाह। आदो आदो वागेवाळी। वादा वादा तारे नामेरो रे हो रे। अखिल भारतीय गोर समाजेरो श्री सेवादास महाराज। अरे वा। सरसी खोळा माई भाटारो नंगारा वजायो। हा, वजायो। काकरी झांज वजायो। हा। पानेर थाळी करताई मेरे भाइयो। हा, वजाना। आपणे गोर समाजेन चाळो लगायो। हा। करताई ऊ चाळो आज आपणे समाजेन मेरे भाइयो। अरे। जत बंजारा छ, हा, जत आपण गोरमाटी छ, हा, ऊ सेवादास नामेती जय कर छ। अरे। करताई वरो नाम जय अमर छ। आजे तोणी जगे माई चांद सूर्य छ, ओते तोणी वरो नाम अमर छ। अरे। करताई साधु संत केमले छ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सुकार्येषु सर्वदा। ए गणपती गणनायका, कुणसी कार्य माई प्रथम तारो नाम लेशोई। हा। कार्य सिद्धीन जाई। सिद्धीन जाईनी। करताई प्रथम तारो नाम लाचा, तारो नाम। लेलो। करताई हमारो एक सुरुवातेरो गणपती गणनायकान विनंती कराछा की भगवान तारे शिवाय हा, कार्य सिद्धीन जाईनी। झाडेरो पान हालो कोनी। हालो कोनी। साधारण एखादी वास्तुक जर किदे तो श्री गणेशार नाम लेशिवाय वा, वा। सुरुवात वेनी। वेनी। करताई तोन प्रथम हकाराचा, तोन प्रथम। हकार। करताई के गगन गऊ गाता वासु गीता रोम रोमे मा बेटो थाय। ए गगन गऊ गाता वासु गीता रोम रोमे मा बेटो थाय। ए हे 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 गगन गऊ गाता वासु गीता, भले भले। ए गगन गऊ गाता वासु गीता, ए भाई वाह। ए भिया पूंजी मा तारो भंडारो तारो करण हकारो। तू चाल गदा वासु गीता, ए भाई वाह। ए गगन गऊ गाता वासु गीता, ए भाई वाह। ए भिया पूंजी मा तारो भंडारो तारो करण हकारो। तू चाल गदा वासु गीता, ए भाई वाह। ए गगन गऊ गाता वासु गीता। आहो, ए गणपती गणनायका, तू बुद्धिरो सागर छी। छी, छी। तारे कन सारी वातेरो भंडार छ। हावनी। अन जत कार्य छ, वो तो सुरुवातीन तारो नाम तारो छ। नाम। करताई तोन प्रथम हकाराचा, प्रथम हकार। अतराच कोनी शेष हारागो, गायन लागो, तरी तारो नाम शील करेगो। ए तुझ माता पिता वासु गीता, गगन गऊ गाता वासु गीता। ए शेष हारागो, गायन लागो, तरी तारो नाम शील करेगो। ए तुझ माता पिता वासु गीता, ए काई गणनायका, तार नाम पुरतम कहा ले रे। अरे वा। छे सारको गायन लागो, तरी तारो नाम शिलक रेगो। आवडा भला तार अनंत कोटी नाम छ। हा। अनंत कोटी नाम छ। हा नी। शेषनाग तार नामे लार लागो। लागो। शेवटी दिजी वेगी शेषेन, पण तारो नाम खंडन कोनी व्यो, खंडन। हे कोनी। आता कोनी भरमेन वेगे चार मुख, तरी तारो कोनी लागो थाक। तारी वाजू करता हो वाजो गे तारो। ए भिया, भरमेन वेगे चार मुख, तरी तारो कोनी लागो थाक। तार वाजू करता हो वाजो गे तारो। करताई केर छ, भरमेन वेगे चार मुख। अरे वा। तरी तारो कोनी लागो थाक। लागो कोनी थाक। अरे ब्रह्मदेव वर्तन करता करता हा। हाव नी। हा, भरमेन चार मुख वेगे। वेगे। तरी वोन लाभो कोनी। हाव। हमार श्री गावडा के मुखेती हम बरकाया, अरे वा। हम वर्णन करिया, हाव। तो हमेन मळेवाळो छेनी। छेनी। पण जेन नाम कछ, हाव। जेन नाम कछ, हा। नाम कीर्तन साधन पायी सोपे। जळती पापे जन्मांतरीचे। करताई नामेती पाप बळच करताई, वा। साधु संत ऋषी मुनी जपी तपी के मेले। हाव। करताई हम तारे नामेन हाकारे, तारे नामेन। हाकारे। करताई तारे नामे लार लागरे, तारे नामे लार साधु संत झटे। हाव। अब हम भी झटरे छा, हा। पण हमारा अवगुण हमेन सतावत, हमारा अवगुण हमेन सतारो। करताई हम वाईट मार्गेती जातो, वाईट मार्गेती। जारे। करताई छोटो तो इतिहास तमारे हुडगान सादर करू छु मेरे भाइयो। वा, वा। का जेन कछ, हाव। याडी बापे कंती जन्म लेवाळ। अरे वा। अन छोरी आणि छोरा। हाव। दोई भाई वा। प्रेमेती रे, हा। प्रेमेती वागे, वागे। अन मोठेपणे कसे वेगे। हाव। ई म तमार हुड्यांग सादर करेवाळो छु। वा, वा। करताई म थोडा सेक तमार हुड्यांग सादर करताई मेरे भाइयो। हा। अन ये बाबडी बोली माईती काई तरी चुकी वे जाय, तो म तमेन सेन म क्षमा मांगू छु। वा, वा। अन मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हाव नी। करताई केर छ। अरे वा। कुछ भाई भेनेरो इतिहास सांभळली दो कानेती। आपण भेटे ते नानक्या नादान, रहे ते भारी लाडेती। पटकना घुसो रे अभिमान, करे लागा बोलती। ए हे हे, कुछ भाई भेनेरो इतिहास सांभळली दो कानेती। आपण भेटे ते नानक्या नादान, पटकना दिया रे अभिमान। अरे वा। कुछ भाई भेनेरो इतिहास सांभळली दो कानेती। हा, तू येतो। आपण भेटे ते नानक्या नादान, रेते ते भारी लाडेती। हाव। पचकनाती आयो अभिमान। वखर लिए बुडेती। वखर लिए बुडेती। हाव। करताई कुछ। वा, वा। जेन प्रेम कछ, हा। जेन भाई आणि भेनेरो प्रेम कछ। अरे वा। समोर रक्षाबंधन आरी छ। अरे। ओ माई प्रेम कळ छ। हाव नी। पण भाईन कळो कोनी, भाईन। अरे वा। कोनी। करताई केता कुछ भाई भेनेरो। वा भाई वा। भले, भले। ए, नानक्यापणेमा भारी रेते ते दोई। ए भेने केवडी वजी भाई ओरे काई आज। कळो कोनी रे सुखा दुखा दोन। रंगाडे बदलावती। भाई बाबा। करताई केर छ मेरे भाइयो, हाँ। आसो मानव जन्म छ, साधु संत के मेले छ, हाँ। ए मानव जन्मे माई विचार करन जर भाईपणा, हाँ, रे, तो आचे मार्गेती जाव छ। हाँ। करताई साधु संत बरकान जारे, साधु संत बरकान। कुछ भाई भेनेरो इतिहास। सांभळली दो कानेती। वा भाई बाबा। ए भिया, तारे सारू याडी बाप किदे हाडे काढो। छेनी। जना नानक्या वेतो, हाव। जना तार सारू आवडा हाडे काड किदे। अरे वा। जना तोन टाइमे पर बाटी दिने। हाव। तोन टाइमे पर बाटी दिने। तोन टाइमे पर धोळीम सवारे। हाव। तोन टाइमे पर हंगोळी कराय। कराय। सारी वात प्रेमेरी वेती। हाव नी, पावडर लगाई नाग्यान। हा। हा। प्रेमेरी वेती ती। वा, वा। पण ई वात कना घसरगी? हा। ई कळेम कोनी आय, कळेम कोनी आयो। आता कोनी तारे सारू याडी मार। ए तारे सारू याडी मार खूप दुःख भोगी। ए तोन दुःख वियो जना रात दन जागी। मांगू मांगू कुणसा तोन वात। सांभळली दो गाडेती। आम्हाला दे दे दान गेला दान, गाडे भरा लाडेती। वा भाई वा वा। कोण काळे आयो रे अभिमान राव कडाली अबोडेती। ए भिया तारे सारू याडी मार खूप दुःख भोगी। ए तोन दुःख वियो जना रात दन जागी। पच मांगू मांगू रे कुणसी वात। सांभळली दो कानेती। वा भाई वा वा। आम्हाला दे दे दान गेला दान, गाडे भरा लाडेती। भले, भले, भले। कोण काळे आयो रे अभिमान राव कडाली अबोडेती। चालू विषय पर भाई भेनेरे विषय पर हमेन। हाव। लक्ष्मण मंजीराम चव्हाण। अरे वा। एरे समुती 51 रुपया आये बहुमान। हाव। धन्यवाद छ, चालू विषय सुरुवात वा, वा, भगवान। करताय मेरे भाईयो, भाई भेनेन जेन इतिहास करतो। वो मनक्यान अभिमान कनाई कोनी आव। वा, वा। साधू संत केमलेच अभिमान मत कर आदमी। ना तेरा भला ना मेरा भला। रावण सरकी सुरकी मुंडी जमीन में घुस गई। हा, आखेर में बात फंस गई। करताय ई मनक्या एक दन फसायवाळो छ। अरे वा। ई आसो फसन करताय मेरे भाईयो। करताय भाई भेनेरे इतिहास ध्यान रखाडा। हा। आणि याडी बाप आपणे सारू काई किदे? अरे। ई विचार करा, ई विचार। अरे रो। तू भाई भेनेरो इतिहास। सांभळली दो कानेती। वा भाई वा वा। आम्हाला दे दे दान गेला दान, गाडे भरा लाडेती। वा भाई वा वा। कोण काळे आयो रे अभिमान राव कडाली अबोडेती। आहो। ते तोनी नानक्या छच्या पर वेते ते, हाव। ओ ते तोनी कळो कोनी। अरे वा। दोई भाई भेन एके थाळीम खाते ते, हा। एके लार रेते ते, हाव। सोबत रेते ते। वा, वा। जना भेनेन निंदा आवतो भाई सवारतो तो, अरे वा। जना भाईन निंदा आवतो भेन भेन सवार। अशा प्रकारे रेवाळ मेरे भाईयो। हाव। चालू विषय पर। हा। प्रदीप मंडप डेकोरेशन, अरे। मुक्काम साखरा, हा। एरे समुती 21 रुपया बहुमान छ। वा, वा। धन्यवाद छ। और नंतर और साथोसाथ अनिकेत। अनिकेत, हा। उकंडा राठोड। राठोड। वा, वा। और समुती 51 रुपया बहुमान छ। हा, धन्यवाद छ। चालू विषय सुरुवात छ। अरे। हा, और साथोसाथ, हा। हमारो शामराव राठोड। सबर, हा। झामा राठोड, हा। एरे समुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद छ। चालू विषय सुरुवात छ। हा। और नंतर हा। हा, चालू विषय पर हीरा धनसिंग जाधव, हा, हा, कैलास धनजी जाधव आणि हमारो हीरा भाऊ राठोड, कृष्ण मंदिर पुजारी, वा, वा। ओरे समुती 11 रुपया बहुमान छ। हा, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय वा, वा। हा, चालू विषय पर अरुण चपरासी, हा। एरे समुती 21 रुपया बहुमान छ। वा, वा। चालू विषय सुरुवात छ। हा। कुचु याडी बापेरो इतिहास। सांभळले दो कानेती। आम्हाला दे दे दान गेला दान, गाडे भरा लाडेती। कोण काळे आयो रे अभिमान राव कडाली अबोडेती। तो एक जाग रेवाळ मेरे भाईयो, हाव। समय आसो वेगो। अरे। ए, वय माने मावदेव। हा। वय माने भारत निकळ गे। हाव रे। जना बाप याडीन खूप गरज वाटेन लगी, हाव। की मारे छोरार वाया करावं लागत। अरे वा। मारे छोरान दी हातेर चार हात करावं लागत। करावं लागत। हा, ई काळजी याडी बापेन लागी, याडी बापेन। जना याडी बाप वो वातेम धडपडे में मेरे भाईयो। अरे वा। पण छोरान कळो कोनी। कोनी। की मार बाप याडी बाप मार सारू काई कररे छ। काई कररे। ई वात कळन कोनी, कळन। कोनी। अतराच कोनी, दी हातेर चार हात भिया किदे ओर हात। ए, ओत भेदी बोली भेगी रे मजबूत। बाप याडी रोवर धारो धार। छोरार दी हातेती चार हात करनाके। हाव। जना छोरार बोली घसरगी, ओतनेती मजबूत बोली वेगी। अरे वा। जे नानक्यापणेर बोली वेती ती, हा। वो बोली छेटी सरकगी, अन अवगुणेर बोली कन आवगी। हाव। जना याडी बापेन दुःख वाटेन लगो, हाव। की म येरे सारू काई किदो, हा। अन येर सारू हम काई किदे। काई किदे। ई याडी बापेन दुःख वाटेर नंतर, अरे वा। आंकी माईती धार चाला, आंकी माईती। चाली। चाले। जना छोरा मेरे भाइयो, हा। वेगळे मार्गेती निकळगो। अरे वा। लार लार छोरी वळायन आवगी, छोरी वळायन आवगी। जना याडी बाप विचार करे लगे, हा। जे वेगो जकोण वेगो। अरे वा। याडी। हा। याडी के आणि बाप के म्हणजे समुद्रे समान रच। हावनी। कतराई कसोई पाणी आये तरी ओन हा, समान। समान रकाडच। अरे वा। ओशे प्रकारेती ओन भूलताणी, हा। आंगेर मार्गेन सुरुवात किदे, आंगेर मार्गेन। किदे। चालू विषय पर, हा। प्रल्हाद राठोड, हा। एरे समुती 21 रुपया बहुमान छ। वा, वा। धन्यवाद छ, चालू विषय सुरुवात छ। हावनी। करताई वो टाइमे पर, हा। अब भाग्येती मळच, नसीब मळच। हावनी। छोरीर नसीब वेगळो रच। अरे वा। कर्मेलार फळ मळच, कर्मेलार। जना वो टाइमे पर, हा। छोरी वळान आवगी, आई। नानकीती मोठ वेगी, कलियाजान वेगी, हो। बाप याडीन विचार वाटे लगो, अरे। रुपया टका घरेम छेनी, हा, छे। मुसना वदारी करणू लागच, छोरीन वळावणू लागच, छोरीन वळो। करताई छोरा बाजू वेगो, हा। नाळी वेगो, हा। आणि याडी बापे पर जबाबदारी आवगी, जबाबदारी आवगी। आवगी। करताई वो टाइमे पर, हा। वो छोरी नानकीती मोठ वेगी, कलियाजान वेगी, आणि वायार तयारी करी, वायार तयारी। किदे। करताई वो छोरी केरी छ, हा। नानकीती मोठ तोना किदे मार माई। ए भाई। ए नानकीती मोठ तोना किदे मार माई। ए भिया, नानकीती मोठ तोना किदे मार माई। ए बोलो, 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 माई, माई। ए नानकी दादा तोन कळो कोनी काई? ए भाई भाई। ए, एक थाळीम खादे भाई ना भाई। याडी मार चलगी जा ओर गेरे माई रे। ए नानकीती मोठ तोना किदे। समय असो वेगो, जना नानक्यापणेती मोठ किदे, अन छोरी कल्याजान वेजार नंतर, या बाप याडी विचार किदे, हा, विचार किदे। आणि येन आपण सगाई करनाका, हा। येर वाया करनाका, करनाका। पण समय असो पडगो। हा। काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडवेना तेव्हा माय बाप। करताई काळेर उडी असो झेप पडी मेरे भाईयो, हा। याडी घसरगी, याडी। घसरगी। चालू विषय पर हिम्मत। हा। अमित हिम्मत चव्हाण, अरे। और साथोसाथ, हा। अनिकेत बाळू पवार, वा, वा। एरे समुती 51 रुपया बहुमान छ। हा। धन्यवाद छ, चालू विषय सुरुवात छ। वा, वा। करताई समय पडगो मेरे भाईयो, हा। काळेर उडी आई, हा। आणि याडी पर आताणी मेरे भाईयो, छोरी कंती याडी खोसलेगी, याडी खोसलेगी। जना जबाबदारी पुरो छोरी पर आवगी, अरे। जना छोरी न कळता, हा। छोरी न काई कळता, हा। छोरी अचानक विचारेम पडगी, विचारेम। करता करता नानकीती मोठ तोना किदे। बोलो, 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 भाई। ए, बेटे नानक्या दादा तोन कळो कोनी काई। एक थाळीम खादे भेन ना भाई। ए याडी बाप याडी ओर चलगी करना रे। भाई भेन एके थाळीम खायवाळ, हा। जना भाई अलग वेगो। वेगो। याडी जबाबदारी निकळगी। हा। बाप घरे माई रेगो, अन भेन घरे माई रेगी। हा। जना एके थाळीम खायवाळ, हा। भेने समू, हा। भाई लक्ष दे। देनी। हा, असो भाई, हा। असो कपटी भाई। हावनी। समय पडगो। हा। अशे प्रकारेती मेरे भाईयो, हा। जना जना, हा। लोवडी मांगी ती। हावनी, भेन। कोण? भेन। भेन मांगी ती लोवडी। वा, वा। हा, भेन लोवडी मांगी, मांगी। तो समजदारीती लोवडी कोनी दिनो वो टाइम। कोनी नाग्या। असो भाई, हा। ई नाग्या भाई, हा। आज ओर भेनेन, हा। आपणे एक दन दवाळी पर लाई। लाईनी। एक दन रसाळी पर लाई। शिंदी न छतरी लाई। हा। हा। असो भाई कपटी, वा, वा। ई कामी छेनी कामी। छेनी। ओ टाइमे पे आंकी माईती धार चाल मेरे भाईयो। अरे वा। भेन बाजूती रोछ, हा। तो बाप बाजूती रोछ। बरोबर। याडी आंकीती दिकाईनी, याडी आंकीती। जना केता नानकीती मोठ तोन किदे। ए नानकीती मोठ तोन किदे। किदो पाप, किदो पाप कळा बेमाई। ए नानक्या तो कळा बोला गोदावरी माई। ए नानकी नी मोटो। ओ टाइमे पर मेरे भाइयो, हाँ। नानक्या नानक्या पणे माई एक जाग रेते ते। अरे वाह। बाप याडी खोडी ती खादे, हाँ। याडी चली गी न बापे लार कडापो, बापे लार। कडापो। लागो नी मामाला। जना आकी माईती आपण देख रे छा। हाँ, देखो। आपणी घोड्यागिरी वात छ। वाह, वाह। जना, हाँ। आकी माईती धार चाल बापेर, हाँ। अन बाप विचार कर। वाह, वाह। ए बेटा, हाँ, ढवरान मिलच। थोडासेक तरी आधार दे। हाँ। थोडासेक आधार दे। हाँ, दे। का की जेन कच भेन कच। हाँ। ए भेनेन दी हातेर चार काढताणी, हात देताणी, हाँ। येन पार पाडना के, हाँ। आतरीज मन हिम्मत वेगी, आतरा सारू आधार दे। हाँ। पण भाई विचार किदो कोनी, भाई विचार किदो। नानकी ती मोट तोर किदे। ए नानकी ती मोट तोर। ए भेरा कसालाती काढे होतो दनो। छोरी सारू घर ढूंढे भारी उमटे माय। ए उन्हा सारू सोई छेनी करे लागो घाई। ए नानकी ती मोट तोर। पेला कसालाती दन काढे। हाँ। ओ टाइमे पर मेरे भाइयो, हाँ। पेला कसालाती दन काढे, हाँ, ऊ बियण चलेगी, हाँ। पण छोरी उमटे माई का ओर वाया सारू तयारी किदो, किदो। तो हुंडान सोई छे, हुंडान। छेनी। एक घर जाव, ओर घर जाव, चार घर जाताणी भीख मांगताणी लाव, अरे वाह। अन घरेरो प्रपंच भगाव। हाँ। अशा तराती बाप आकी माईती धार चाले मेरे भाइयो। चाले, चाले। जना छोरीर सगाई वेगी, हाँ। अन वेर नंतर हुंडार धडपड पडगी, हुंडार धडपड। पिसा टका छेनी, हाँ। हातेम काई छेनी, छेनी। ओरे सारू ओर चालू विषय पर। हाँ। लक्ष्मण। लक्ष्मण मंजीराम, हाँ, चव्हाण। चव्हाण, हाँ। एरे समुती, हाँ। 21 रुपया बहुमान छ। वाह, वाह। का की वन छोरी छ वन कळगी वात, हाँ, की खरो ओर शेजारी, वाह, घटना वो स्वी छ। हाँ, वाह। करता वन ई वात कळन आई छ मेरे भाइयो, हाँ। की खरो छोरी सारू काई धडपड छ। हाँ, वाह। हाँ, वो टाइमे पर समुती 21 रुपया बहुमान छ। हाँ। धन्यवाद छ, चालू विषय सुरुवात छ। वाह, वाह। करता वो टाइमे पर, हाँ। जना आजूबाजू ती, हाँ। शेजारी मदत देताणी। देताणी। हाँ, ओर कार्यान पार पाडे सारू, हाँ। सुरुवात किदे। किदे। जना घरे ओढ्यांग पामण आवगे, हाँ। छोरीन पसंद कर लिदे, वाह, वाह। अन हुंडार वात काढे, हुंडार वात। अब जना हुंडा सारू पिसा छेनी, हाँ, जना विचार करेन लागो, विचार। वो टाइमे पर, हाँ। विचार करे नंतर, अरे। आजूबाजूर लोक, शेजारी लोक हिम्मत देताणी हुंडा सगाडो बांध नाके मेरे, हाँ, भाइयो। बांध नाके। अन पछ छोरा। हाँ। तरी बी आय नकामो छेनी। छेनी। जना आकी माईती धार चाल। अरे वाह। करताई गोरमाटी समाजेन केर छ। हाँ। आजो एक जर दुःखे माईती बाल बच्चा निकळतो व्य, तो ओरे सारू आपण हुंडाती जर आडन मारते व्य, तो ओन मदत करे। तो ओन काई कामी आयवाळो छेनी। वाह, वाह। ओरे सारू काईतरी विचार करणो लागे, विचार। हाँ। करताई ओ टाइमे केर छ। हाँ। गोरमाटी रे हुंडा करो छेनी। ए खोटी रे। ए हे हे गोरमाटी रे। वाह भाई वाह, वाह, वाह। केर छ का केर छ मेरे भाइयो। हाँ। हुंडा सारू मनक्या कटी कटी गरीबेर छोरी लार पडरी छ। हाँ, आड पडरी छ। जेन जेन चार छोरी छ। हाँ। घरे पिसा छेनी। हाँ, छेनी। ओरी छोरी विचार करू लागत छ। वाह, वाह। हाँ, केन केन हुंडा सारू बाप पुरेवाळो छ। हाँ, नी। करताई ओरे सारू काईतरी आपणे बी। हाँ, छोरा वाळे विचार करू लागे। वाह, वाह। करताई केर छ। हाँ। गोरमाटी रे। हुंडा करो छेनी। वाह भाई, वाह। ए झाड देखता मागो न मनक्या देखताणी बगो। ए भाई, भाई। लगे वाळो लगना कोन केनी दो मत धोको। वाह, वाह, वाह। गोदड़िया ना टांग पसारो, अंगवाड़ी मोटी ना वेळा। बखो, हा। अन मनक्या देखताणी बखो। वा रे वा। आगे वाळेर विचार देखो, हा। की पच बखेरो। पण विचार कोनी कर रे। वा, वा। लके वाळो लक नाको न केनी धो मत धोको। हाव नी। मनक्या जलमेन आय छा, हा। अरे सेरो कर्म लक मेलो छ। वा, वा। कीडी मुंगी कनती छ, हा। तो मानवी वेतोणी छ। मानवी वेतोणी। प्रत्येकेर जीवनेम लक मेलो छ। वा, वा। जेन भाग्य छ सो प्रकारे मळ छ। हा। पण मनक्या कती कती हुंडाती चुक छ। हा, हा। पाच पड जाव छ। वा, वा। ओरे सारू केतो, ओरे सारू। एरो। कत केत एक गोरबाईन आपण आपण लोई। छोरी वाळे कमाईन तारी छोरा घरे माई। आडे रे काढ कीदो खोडीची माटी रे। ए, छोरी वाळे कमाईन आया तारे घरे माई। वो तो कर मत भाईन विचार कर मोटी काई आई। काढे रो तो हाड कीदो खोडीची माटी रे। करताई केरचा असो समय पडेवाळो छ मेरे भाईयो। हाव। प्रत्येक जीवे पर आयवाळो छ। वा रे। प्रत्येकेन जीवन आयवाळो छ। हाव रे। मनक्या जलमेम आय छा, हा। जरी करता आपण विया, वा, वा। पण तमेन बी बाल बच्चा वेवाळ छ। वा रे वा। एक दन समय असो आया, हाव। जना वो विचार आपणेन आय चाव, आपणेन विचार। आयेरो। तयारी करतानी मेरे भाईयो, हा। आ छोरी वाया सारू सुरुवात कर दिने, वा, वा। आंग नेम काढ दिने, हाव। आन तारीख कनकन आवगी, तारीख कनकन आवगी। छोरा वाळेर घरे ठार देखे जायनी, हाव। अन छोरी वाळेर वेला देखे जायनी। वेला। देखे जायनी। जना वो टाइम पर। हा। करताई वो टाइम पर, वा। छोरी वाळेर वेला, हा। फजीतीन काळ देखे जायनी, हा। अन छोरा वाळेर ठार देखे जायनी। हा, छोरा वो टाइम पर छोरा वाळो मोटर गाडी तयार कर मेलो, हा। अन एवढी छोरी वाळेर वेला देखे वेला। देखे जायनी। करताई वो तयारी कीदे, तयारी। कीदे। दन निकळगो, हा। वेतडू तयारी कीदो आय सारू, हा। जना छोरी वाळे घर, हा। छोरीन दुसरे घर ले जान बेसार दिने, वा, वा। बेसार दिने। करताई वो टाइम पर, हा। मोटर गाडी लेन रे छोरा कीदो तयारी। ए छोरी वाळेर कोनी देखो रे ओरी फजीती वेरी। छोरा वाळेरो देख कमाई रे जगे माई दो कोनी भाई रे। ए गाडी मोटर उदोले रे। वा भाई वा वा। गामेर लोकारो। छोरी वाळेरी देख। आहो, आके तरफ मेरे भाइयो। हा। करताई वो दन गाडी मोटर लेताणी। वा वा, छोरा हिंडनारो। हा, गाडी मोटर लेन वेगी तयारी। हा। गामेर लोक से वेगे आजार, हा। छोरी वाळे धुज थरथर। थर। असे प्रकारेती, हा। वो दन छोरी वाळ धुज रे, हा। थरथर धुजे लाग, हा। विचार करे लाग, विचार। करताई के गाडी मोटर ले। गामेर लोक वो रे। छोरी वाळ जना छोरा वाळ चारी वडी फररेच। हाव। काकी दादी फुफी, हा। सेन केते जारे। सेन केते जारे। तयारी करो। हाव। हा, हमार गाडी हुबरेगी। हा, गाडी हुबरे। माई बेसताणी वायान चालो, वायान। चालो। चालो। हाव। स्वयं प्रल्हाद राठोड, वा, वा। एरे समुती 21 रुपया बहुमान छ। हाव। धन्यवाद। चालू विषय सुरुवात छ। अरे। करताई केरच वो टाइम पर, वा, वा। काकी दादी फुफीन सेन सोबतेम लेताणी, हा, बडे वाजा गाजाती। हाव, ये तू तयारी करो, तयारी। कीदो। गाडी मोटर लेन रे। ए गामेर लोक हो। छोरी वाळा तुझे। ए भिया कोई ना ता कोई कुता किदे मनमानी। डोकरी ना डोकरा ता किदे सन। ए वेगी समाधानी आई। खूप तारे हुती खुती। वाह भाई वाह, वाह। भले, भले। ओ टाइमे पर मेरे भाइयो, वराड नाचतो कूदतो चलो आरो छे। हाव। वा, गामे माई आताणी। वा रे वा। सारी धूमधाम चालू छे। हाव नी। हा, एवढी डीजे वाजरो। हा। हा, डोकरी नाळी कुदरी। हा, डोकरी नाळी कुदरी, डोकरा नाळी कुदरो। सच्या पर नाळी कुदरे। हा। आ क्षेत्राती वाजा गाजाती। वा, वा। वराड गामे माई आवगो, गामे माई। आवगो। जना वो टाइमे पर समधी सगासणेर मलाखात किदे। हाव। मलाखात लेताणी वेतडून घरे माई। मांडवा घरे माई। लीदे। करता करता गाडी मोटर लेन रे। गामेर लोक। छोरी वाळो तुझे। ए वराडे रसोई किदे गामे माई लेना। ए कोई लिदे फळी दिया देश भाई लेना। किदे तारी तुडी चाली माई रे। वाह भाई। वाह भाई वाह, वाह। आ क्षेत्राती मेरे भाइयो बड़े प्रेमेती मांडवा माई वाया। वाह, वाह। सुरुवात किदे। हाव। मंगलाष्टक कर नाखे। हाव। वाया लगा दिले। लागो। सांजवणा जेवण हेगो। हा, अन छोरी। परत पाडी सारू छोरीन सुरुवात। फोटो वाट लगा है। हाव। जना छोरी, हा। गरीब घरेर छोरी। वाह, वाह, डग डग रोरी। डग डग रोरी। हा। एकांदी सावकारेर छोरी, हा। गरीबेर घरेम जर पडगी, हा। तो वो छोरीर आंखीम पाणी आवछ। हा। पण गरीबेर छोरी सावकारेर घरेम जर पडगी तो। वाह, वाह। वो दर्शक आनंद वछ। हाव नी। करता चालू विषय पर। हा। लक्ष्मण मंजीराम चव्हाण, हा। एरे सामुती, वाह, वाह। 21 रुपया बहुमान छ। हाव रे। धन्यवाद छ, चालू विषय सुरुवात छ। अरे वाह। पण गरीबेर छोरी जना, हा। सावकारेर घरेम जर पड जाव तो। हा, तो ओन आनंद वछ। वाह, वाह, खुशी। अन सावकारेर छोरी गरीबेर घरेम पडगी, हा। तो ओन दुःख वछ, दुःख। वाह, वाह। वो टाइमे पर मेरे भाइयो, अभी गरीबेर छोरी, हा। सावकारेर घरेम पडगी, हा। येन आनंद वाटेन लगो। अरे। जना आनंद वाटेर नंतर मेरे भाइयो, हा। पण याडी बाप जेन याडी कछ, हा, जेन बाप कछ, जेन याडीरो प्रेम कछ, हा, जेन बापेरो प्रेम कछ, वाह, वाह। ई वात ओन मळे कोनी, मळ कोनी। आणि ये वाते सारू छोरी रोरी, ये वाते सारू छोरी रोरी। जना छोरी घरेर बार पाड काढे, अरे। हवेली घाले नंतर, हा। छोरी बड़े प्रेमेती आवाज दिनी। हा। हा, आंकी माईती धार चालू छ। अरे वाह। याडी बापेर गळो पकडरी छ। हा। हा, एवढी भाईर गळो पकडरी छ। हा। अन सगा सेणेर सेर गणगोतेर गळो पकडताणी, वाह, वाह। छोरी खूप डग डग रोरी। डग डग रोरी छ, हा। डग डग रोरी। कशे तराती, हा। बापेन केन लगी बा, हो। आज मन जाणू छ। जाणू छ। जेते तोणी तारे घरे अन्न भेटतो, हा, हो, आज मन तारे घरेरो अन्न खुटगो, खुटगो। अन मन आंग जाणू छ आंग। जाणू। जना समजदारीती बाप केरो छ। वाह, वाह। अशे तराती। अच्छा। रो मत बाई मार घडी घडी। ए अब तोन मळेनी बाप याडी। ए रो मत घडी घडी। ए भिया, रो मत ए रो मत बेटा, ए घडी घडी, रो मत बेटा घडी घडी, आंग तोन मळेनी बाप याडी। आंग याडी बाप मळेवाळ छेनी। छेनी। आंग तोन सासू आणि ससरो छ। हाव। हा, नणद आणि देवर छ। हाव। आणि ये तोन आंग मळेवाळ छ। आणि येर सोबत तोन रेवणू लागेवाळ, हाव। रेवणू लागो छ। समजदारीती माथे पर हात फेररो। वा, वा। आणि बाप शिकवाडी देरो, बाप शिकवाडी देरो। करता करता रो मत बाई ए घडी घडी। ए रो मत बेटा ए घडी घडी। कोनी केलागो, आपण एके जागे वेते ते। वा रे वा, एके थाळीम खाते ते। हा, एके जागे रेते ते। हा। पण मारो आधार टूटगो, आधार। वा, वा, टूटगो। अब जे वात याडी बापेर घरे माई मळी, हा, वो वात कोण आंग मळेवाळ, मळेनी। मळेवाळ छेनी। छेनी। बेटा, हा, पण मार विचार करताई वागणूक करे, वा, वा। वागणूक। बाप कसोई रो, हा, खादाड़ रो, पिदाड़ रो, पिदाड़ रो, कसोई रो। पण बेटान शिकवाडी आचे तराती मेल। दछ, दछ। दछ। हा। वो से तराती उन शिकवाडी देताणी। वा, वा। ओ बाईन केरोच बेटा, हा, तोन आंग सासरो छ, हा, तोन वो सासरेम रेवणू लागछ। वा, वा, वा। पण मारे नामेन देखन चालेस, मारे नामेन देखन चालेस। हा। ऊ बेटा, ऊ छोरी, आज प्रेमेती सासू ससरेम जायेर तयारी करछ, आंग जावछ, अन होटो फरन देखछ, आंग जावछ, होटो फरन देखछ, अन विचार करछ, विचार। जना छोरी गळो पकड़ी, जना बापेन केनी बा, आज तोणी म तारे सोबत री, आज म तारो घर चाली, पण मन देये सरीको तारकन काई छेनी, पण म एक वात के जाऊ, एक वात। के जाऊ। कसे तराती छोरी गळो पकड़न रोरी, ऊ बापेन नायका केरी। म तो याडी बापेरी लाडली, छोडे जाणी सासरो जारी। एकी भोजन योजना मोरी रा। ए हे हे, छोरी गळो पकड़न रोरी। ए बापेन नायका केरी। वा भाई वा वा। म तो याडी बापेरी लाडली, छोड जाणी सासरो जारी। भले, भले, भले। एकी भोजन योजना मोरी रा। ए थोडी पहले तो दुगारी थोडी, बापेन केरी नायक न सामी। तारी आंगणेरी बैठक टूटी, सतणो मारे ने लागी आई। आजे ती पडगी भुलाडी रे। छोरी गळो पकड़न रोरी रे, बापेन नायका केरी। वा भाई वा वा। म तो याडी बापेरी लाडली, छोड जाणी सासरो जारी। भले, भले, भले। एकी भोजन योजना मोरी रा। ए छोरी पहले तो दुगारी थोडी, बापेन केरी नायक ना सामी आई। तारी आंगणेरी बैठक टूटी, सतणु मार रोयेन लागी आई। आजे ती पडगी भुलाडी रे। छोरी गळो पकड़न रोरी, ए बापेन नायका केरी। वा भाई वा वा। म तो याडी बापेरी लाडली, छोड जाणी सासरो जारी। भले, भले, भले। एकी भोजन योजना मोरी रा। जना वो टाइम पर बापेर गळे माई जाताणी पडछ। पडी। हा, बाप खायेवाळो, पियेवाळो हो। वा, वा। कती रेवाळो हो। हो। पण हुकमा दिनी। वा, वा। गामेर लोक कनाई कोनी केवन। हाव नी। कोण बेवडा शिवाय कनाई बोले कोनी। हाव। पण वो छोरी वो दन मेरे भाइयो, गळेम पडते बरोबर नायकेर हुकमा दिनी, नायकेर हुकमा। दिनी। देख छोरी कनती पदवी कवडी मळी। वा, वा। छोरा हा, कनाई बापे नायक कोनी को। हाव नी। कनाई बापे सोबत लेन कोनी खातो। कोनी। पण वो बापे कन कनाई बोलो कोनी। हाव। पण छोरी घरे माईती निकळते बरोबर, हा, कोण जबान निकळी मेरे भाइयो, बाप रे। तो बापे नायक केताणी जारी, बापे नायक केताणी जारी। जना, छोरी दूसरा दुगारी छोरी, बापे। छोरी दूसरा दुगारी छोरी, याडीन केरी नायकणा याडी। मन तावडी माईती छेंडी मर काढी, खारो फीको खायेन थोडी आई। मारे हाते माई पडगी बेडी रे। वा भाई वा वा। भले, भले, भले। ए छोरी। तुकारी छोडी। हाव। सणाय मारी नायकण याडी। वारे वा। खारो फुको खायर तुको छोडी। हा। तावडे माईती छेडीम रकाडी। वा वा। जना जना याडी, हाव। जना म नानकी वेती ती, हाव। जना म जना तोन परकाऊ, वा वा। तो मार वात तोन कळ जाती ती। हाव री। हा, तू मन प्रेमेती कन वगाव, वारे वा। प्रेमेती धोळीम सवार, हाव। प्रेमेती हांगोळी कराई, वारे वा। प्रेमेती बाटी खराई, खराई। पण आज तू मन आंकीती कोनी दिखाई। हाव। करताई शेजारीर याडीना, वा वा। याडी समजताणी उपमा देताणी मेरे भाइयो, वारे। नायकणीर उपमा देताणी की नायकणीर उपमा देताणी। जना छोरी वोतेती निकळी, हाव। अन भाईर गळे माई जाताणी पडी, भाईर गळे माई जाताणी। चालू विषय पर हमारो देवराव भाऊ आडे, हाव। एनूर सामुती, वा वा। 21 रुपया बहुमान आयो छ। हाव नी। धन्यवाद छ, चालू विषय सुरुवात छ। अरे वा। करताई वोतेती छोडी, हाव। अन भाईर गळे माई पडी, भाईर गळे माई। हा, वो टाइम काई कछ। हा। छोरी तीसर तुकारी छोडी। भाईन केरी। हा। विरेणा मारवाडी। विरेणा मारवाडी। एक कन्हाई बी थी। तारी घरेरी आंग बयकट टूटी। कन्हाई बी, हा। मारवाडी सोबत रेवाळो छेनी। हाव। येन विरेणा शब्द दिनी। हाव। येन मारवाडी केताणी छोडी, पण ई वीरा कशे तराती रो। हाव। भाईन छेटी, वा, वा। भेनेन छेटी करताणी। हा, ढंग छोडो कोनी। हा, साळीन कन कीदो, साळीन कन। कीदो। आणि ई विरेणा भेनेन वाट लगाताणी। हाव नी। बाप घरे माई एकलो रेगो। हा। 10 मिनिट रेगे छ। हा। हा, करताई केर छ। जना वो टाइम पर असे तराती मेरे भाइयो। अरे। हमार जे आयु आहे साथीदार छ हमार। हा। से वेताणी हमें साथ देवाळ, एनुर कोटि कोटि प्रणाम करताणी। चाल हमारो वामन महाराज और साथोसाथ हीरा सिंह महाराज साकरा, कृष्ण मंदिरेरो पुजारी, ऊ सकट हमारे साथ छ। आणि अनिकेत उकंडाव राठोड, ई हमारे सोबत छ। बाबू सिंह दयाराम जाधव आणि देवराव आडे, ये सकट हमारे साथीदार छ। कैलास धनसिंग जाधव आणि लक्ष्मण मंजीराम चव्हाण और साथोसाथ सुनील बाबू सिंह चव्हाण और साथोसाथ अरुण प्रेम सिंह राठोड आणि प्रल्हाद भिक्का राठोड, प्रदीप मंडप डेकोरेशन मुक्काम साकरा, ई सकट हमार साथ छ। आणि सबर झामा राठोड, उदय सिंह झामा राठोड, रामराव थावरा राठोड आणि शिवम नीलकंठ राठोड, ये हमेन से साथी देवाळ छ, ये हमार सहकार्य देवाळ छ, हमार मंडळ छ। सुभाष महाराज साकरा, मुक्काम पोस्ट साकरा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, हमेन साथीदार देवाळ छ। हमार जिलकरी नकुल सबर राठोड और साथोसाथ रोहिदास प्रल्हाद राठोड आणि हमारो थाळी वादक छ नागोराव बद्री जाधव आणि डगा वादक छ हमारो सुखदेव भिक्का राठोड आणि अमित हिम्मत चव्हाण, देवराव शुक्ला राठोड और साथोसाथ हमारो मामा ढोलकी वादक सुरेश भाऊ सुतार, ये हमेन खूब बड़े प्रेमेती साथ दिनो। करताई हमारे ये से मंडळेर आभार लेताणी मेरे भाइयो, हमारो ई छोटो सो कार्यक्रम हुयो छ, ई तमार हुड्यांग सादर हुयो छ, ये माईती हमारो चुकभूल वेगी विय, तो हमेन क्षमा करीजो। आणि ये जे हमार चूक छ, हमारे प्रेम देताणी, हमेन एक आचो मार्ग सिखाताणी, आची वाटेती मार्गेती लगायो, ईच अपेक्षा बाळगताणी मेरे भाइयो। हा, हमारो मोबाईल नंबर छ 7743919161 अन हमार साथीदारेरो नंबर 9850346437। ये हमारो मोबाइल नंबर छ। जर तमेन हमारो आठवण जर आय तो हमेन सदानीत फोन करियो। असो अपेक्षा बाळताणी मेरे भाइयो, हमारे छोटे से कार्यक्रमेन हम रजा ला छा। आणि हा, अन हम आजी करताई साधु संत बरकान के गे, है संत दुनिया में तभी ही दुनिया रही खड़ी। उनके प्रतापों से अब तक पीछे ना पड़ी। करताई मेरे भाइयो, संतेर आधारेती मेरे भाइयो, मनक्या उद्धार वे जाव छ। एक संगत जर मळी, संगत करना आचे की तो अच्छी बात मिल जाए। हाँ, संगत करना आचे की तो दो दो लाता पद्धतशीर खाए। करताई संगतेनुसार मनक्यारो फळ मळत छ। अरे वाह। एक भाई संगते माई घुसगो, भेनेन आठवण कोनी किदो, शाबास। दुसरो भाई संगतेन लागगो, तो ये भाई भेनेन ओर कुटुंबेन पूर्ण प्रेम दिनो, प्रेम। अरे वाह। करताई असे विषय सारू मेरे भाइयो, करताई वो संगतेर संगतेती रेताणी, वाह, वाह। आपणे जीवनेर उद्धार कर लेरो, जीवनेर उद्धार। करताई साधु संत बरकान जारे, साधु संत। करताई बड़े भाग्यती मळो छ, फेर मळिये करताई गारंटी छेनी। साधु संत के मेले, पशु का होत पनैया, नर का कुछ ना होय। नर एक बार करनी करे तो सो नर का नारायण होय। करताई नरे नारायण बणेर छ, करताई आचे विचारेती जावा, आचे विचारेती। करताई के बड़े भाग्यती जलम मळो रे मनक्या, ए मनक्या निजारे जुदी माय। बड़े भाग्यती जलम मळो रे मनक्या, मनक्या निजारे जुदी माय। ए हे हे, बड़े भाग्यती जलम मळो रे मनक्या, मनक्या निजारे जुदी माय। बड़े भाग्यती जलम मळो रे मनक्या, मनक्या निजारे जुदी माय। मनक्या बड़े निशा भागे माई छ। अरे। बड़े भाग्यती जन्म मळो छ। हाव नी। ना, 84 योनी भोगताणी मनक्यारो जन्म मळो छ। हाव। फेर मर जाय करताई गारंटी छेनी। करताई साधु संत बरकान जारे छ। हाव नी। करताई के जते तोणी जवानी, होते तोणी मनमानी, बुढे पर पसतायनी। वेळा जाये पर पसतायो रे मनक्या, मनक्या, जन्म मळो रे मनक्या, मनक्या। ए दिया जते तोणी जवानी, होते तोणी मनमानी, बुढे पर पसतायनी। वेळा जाये पर पसतायो रे मनक्या, मनक्या। मनक्या कते तोणी, जते तोणी जवानी, होते तोणी मनमानी। पण बुढेपणा पर मनक्या जना वेजाव छ, जना मनक्या पछताव छ। जवानीम काम किदे जो बुढे पर हरदाव छ। ओ बुढेपणा माई पछ कोई कन करेनी, कोई कन। करताई साधु संत बरकान जारे छ। बरका बरकान के गे, आदमी बनना मुश्किल है, साधु कहाँ से होय? बीज काई बबोल छ, तो आम कहाँ से होय? करताई मनक्या बणू मुश्किल छ। करताई ये बुढापणे माई वेला ना वा करताई साधु संत बरकान जारे, साधु संतन। पण जवानी रच कत, जवानी आवच कुकन, अन जावच कुकन। ई केन कळो ह, केन कळो? आकी माई आवा धुंदी। ए आकी माई आवा धुंदी, दिवे पडावळ बुंदी, मळ कोनी आसी संधी। जरा पकोडा तुटन पडा जाय रे मनक्या, मनक्या। ए भिया, आकी माई आवा धुंदी, आकी माई आवा धुंदी, जीवे परवड बुंदी, मळ कोनी आ संधी। जना पकोडा तुटन पडा जाय रे मनक्या, मनक्या। बड़े भागेती जलम रे मनक्या, मनक्या। जवानी धुंदी कत आव छ, आकी माई आव छ। जसे प्रकारे हुंदी दिवे पर वडत छ, वसो जवानी आकी माई वडत छ। पण कना, जना वो फुल, एक हुंदी दिवे पर वडत छ, रमता रमता वो कुकडा टूट जाव छ, जना वोन कळन आव छ। वसो जवानी आकी माई आव छ, आकी माई धुंदी आता आता, अन घसरगी, तो पच कळच पच। पच काई कळच? हाल हाल कर जीव। ए हाल हाल कर जीव, पतायनी केनी किंवा नरक्या मोते छेटी जावो। पच मने मने मत जाओ रे मनक्या, मनक्या। बड़े भागेती जलम रे मनक्या, मनक्या। लकडी याद आवच, हो। जना हाल हाल जीव करे लग जावच। अरे वा। जना हाल हाल करे जीव, हा। बताय नी के जीव, नानक्या मोटे छेटी जाव। हा। जे बाप केवाळो, हा। वो दन तोन डोकरा कच। हा। वो टाइम पर, हा। जे घरेर बाई तोन मालक केवाळ, हा। वो दन तोन डोकरा के लग जाव। डोकरा कच। अतरा बदल पड जावच। हा। नानक्या से पोतेन कन जर बलाय तो, हा। पोतो कोनी आई नी। आई नी। नानक्या कंती मोटे तोणी छेटी जावच, छेटी। कहा जावच, हा। ई जवानी माई गुण किदो, वा, वा। ई बुढ़ापेम फळ मळो, फळ। बुढ़ापेम फळ मळो। ओसे टाइमे पे ती, हा। ओसे टाइम बडे भागे ती जलमा। बडे भागे ती जलमा। ए रिया आसी अवस्थेन गती। ए आसी अवस्थेन गती मळ कोनी प्रेमेती। ए मत करो ऊंचा पती, ऊंचा पती मतन से रे मन के। भागे ती जलमा। ए रिया आसी मळ सेन गती। ए आसी मळ सेन गती सांभळी लो प्रेमेती, मत करो ऊंचा पती, ऊंचा पती मदन से रे मन के। बडे भागे ती जलमा मळो रे मन के। चलो रे। करताई मनक्या जलमेम सेन गती आवाळ छ। हा। बडे प्रेमेती रेताणी, एक जुटेती रेताणी, वा, वा। एक संकटती रेताणी, हा। मनक्यारो जीवन मेळो छ, हा, फेर फेर मळेवाळो छेनी। छेनी। करताई ई यात्रा बोलताणी मेरे भाईयो, हा। हमारे कार्यक्रमेन हम रजा लाचा, वा, वा। अन सेन मस्तक मेलताणी, हा। सेर आभारी लेताणी, हा। मारे कार्यक्रमेन बंद करू। गोपाल कृष्ण भगवान, सेवालाल महाराज की, गुरु गोपीचंद महाराज।